न तु एव हम जातु नासम न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्याम सर्वे वयमतः परम् देहिनो यस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्ति धीरः तत्र न मोह्यति। ऐसन तो बाटे ना कि कबो हम रहनी ना, चाहे तू या राजा लोगी पहिले ना रहलन आ इहो नाही होई फिर आगहू रहब जाना। किशन कन्हई अर्जुन जी से कहलन ऐसे जीव देह में निवास करे लइका बनी बूढ़े या जवान फेरू है बन जाला आ ओसई मिलेला फेरू दोसर शरीरिया भी मोहना करेला केहू धीर मति वाला।